उड़े कुसुम चंदने नमो नमो तुम्हारी चरणे नमो नमो तुम्हारी चरणे कहत गुरु जाने सुनत उपासिया गनी कहनी कहत गुरु जाने सुनत उपासिया गनी बेसी सुनत आनंदित मने हाय हाय बेसी सुनत आनंदित मने नमो नमो तुम्हारी चरणे नमो नमो तुम्हारी चरणे बोले श्रीकाली चरणे भाद्र एकादशी दिने बोले श्रीकाली